हाँ जी, तो राम राम जी सारयां ने, स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत आज मैं सुबेरे से ही कर रही हूँ। बाहर का काम तो मैं करी आई थी, भैंस का, जैसे गोबर गेरना है, सानी गेरनी है, भैंस बांधनी है। तो मैं उठी थी सुबेरे 5 बजे, 5 बजे से फिर मैं ये बाहर का काम करके न अर टाइम हो रहा है 5:30, 1 बजे सी का, तो मैंने सुबेरे की चाय नहीं पी है उठते साथ। और मैं बाद में बुरस बारस करके न अर मैं रसोई में आई हूँ। रसोई में आने के बाद में तो आपने पता ही है, पहला काम हो है, चा का टोपिया दिखे है तो पहली शुरुआत चाय तै होया करे। वैसे आज मैंने हिम्मत कर रखी है, नहीं तो पहले सूती उठने के बाद में मैं चाय चढ़ा कर न अर बाद में सानी सूनी गेरने जाया करूँ हूँ। तो आज क्यों रात ने तबीयत खराब होने के कारण मखा सुबेरे सुबेरे थोड़ी सी वारी चाय पीऊँगी ना तो ठीक रहूँगी, क्योंकि फिर दोबारा चाय पीने ने जी कोनी करेगा। फिर बच्चा की मैं परांठे वगैरह बनाऊँगी ना, जिदे इनने रोटी खाण की खातिर चाय बनाऊँगी तो उसमें तै ले लूँगी, नहीं दोबारा फिर मैंने चाय बनानी पड़े है। बखत तै चाय बना के पी ली हूँ। तो रे आज मैंने सुबेरे एक किलप बनाई है। कल शाम ने सिर में दर्द अर उल्टी लाग रही थी तो मैं किलप नहीं बनान पाई थी। मैं वैसे ही नाइट ड्रेस में सूती थी, आई थी जबकि काम करके न अर बाद में फिर मैं एक भी किलप नहीं बनान पाई काल की। तो ये आज सुबेरे तै ही मैंने किलप शुरू करी है। ये फिर मखा चाय तो बने रही है, इतने मखा रसोई में तो झाड़ू मार ल्यूँ, बाद में फिर मखा कमरे कमरे में तो बाद में मार ल्यूँगी चाय पी के न। फिर आंगण उंगण में तो मारूंगी। बालक सो रहे थे, इनने कह के आई थी कि भाई उठ ल्यो, क्योंकि उठते उठते ये 6 बजा देंगे। 6 बजाने के बाद में फिर ये बुरस करें भाई, घुमा फिरी करें तो वो ही टाइम हो जाए। फिर इन्हें एकदम तकाजा हो जाए कि भाई हम लेट हो गए, हम लेट हो गए। तो इस वजह तै फिर इन्हें 5:30 बजे जगाण लागूं हूँ, जिद ये 6 बजे तक उठेंगे, क्योंकि सुबेरे सुबेरे की नींद हो जाए है। बड़ा आदमी का ये बखत तै उठने जी कोनी करे। हाँ, एक बार उठने के बाद में तो इसा काम हो जाए, फिर तो आलसन कोनी हो, फिर दिन भी अच्छा लागण लाग जाए है। सुबेरे बखत तै उठो, उस बरगी तो होड़ कोनी होया करे है। लेकिन ये बालक बुद्धि है, इनकी उम्र पर हम भी न्यू ही वो करया करते, तो सुबेरे सुबेरे फिर ये है। फिर मैं चाय बना के इनके धोरे लेगी न, जिद मैंने इनते थोड़ी थोड़ी चाय दे के न अर जिद ये जगाए, क्योंकि ये चाय पी के राजी कोनी रहा करे हैं। ये बस कोई बिस्कुट बास्कुट ले आवे या भाई परांठे बना दूँ तो उनके सेती ये चाय ले लिया करे हैं। नहीं, बट छोटना तो फिर भी एक आधी बार मांग ले है, बड़ला तो बिल्कुल चाय पी के राजी नहीं है। तो वो तो न्यू कहोगा, अगर मैं चाय पीऊँगा तो रंग तै काला हो जाऊँगा। तो मखा भाई, वा तो ले ठीक है, तेरी समझ है, या कोई फायदेमंद चीज़ भी नहीं है हमारी, तो भाई मजबूरी होगी, क्योंकि हम कुआरे थे जिद भी चाय ज़्यादा पिया करते, अर इब तो खुद बनानी पड़े है। तो इब सेधण लागी न जिद बेशक तो कम कर राखी, नहीं तो पाँच छः चाय तो दिन में हो ही जाया करती। इब हाँ, दो या तीन चाय होए हैं। तो ये सुबेरे ये बारिश की बाट देखे गई, देखे गई, तो बारिश तो आई नहीं। और फिर मखा इसमें मनी प्लांट में पानी सुबेरे ही गेर दूंगी ना, तो फिर साबत दिन इसमें हुआ रहे, नमी सी रह जागी। और वैसे बादलवाई सी भी हो रही है, गर्मी बहुत ज़्यादा कर रखी है, तो बारिश का भी नहीं पता आवेगी कि नहीं आवेगी। तो फिर मखा इसका काम तो कर ही दूँ, इसने तो पानी की ज़रूरत रहे। हर सवेरे सवेरे जो सूरज निकलने तै पहले पानी डाल दें हाँ तो अच्छा हो है। यूँ मैंने बाहर रख रखा है, चौमासे चौमासे तो इसने बाहर ही रखूँगी, बाद में ज़्यादा धूप धाप होने लाग जाएगी तो फिर मैं इसने भीतर रख दूँगी, क्योंकि इसने ना तो ज़्यादा धूप चाहिए और ना ज़्यादा इसने ठंड चाहिए, मीडियम साइज सी रहे है। तो उरे है ना, ये बादलवाई सी रहे है, कदे बूंदाबांदी सी कर दे है, तो ये बूंदा के मारी ज़्यादा वो कर रख्या मैंने। और परमानेंट रखूँगी ना जिद तो फिर कोई इसी जगह देखनी पड़ेगी कि इसने बार बार मैं ना उठा के बाहर भीतर करना पड़े, क्योंकि बरामदा बनने के बाद में तो फिर बरामदा का जो मेन वो होगा ना, वहाँ पर रख दूँगी ना, तो फिर कोई दिक्कत कोनी। फिर इसने इन्न उन्न धरण की ज़रूरत कोनी पड़े। और धूप धाप आ जाए है तो इसने भीतर करनी पड़े है, क्योंकि धूप भी इसने ज़्यादा पीले पीले पत्ते कर दे है और यो खुद मुरझाया मुरझाया हो जाए। बड़ी मुश्किल से तो यो पौधा लाग गया है, नहीं तो इतने बो लिए थे, नहीं लाग्या करें। अर यो गमले में ही डट रहा है, तो बहुत अच्छी बात है। अर यो बेल नीचे तो है ना, अच्छी ग्लो सी कर रही है, फुटेर अच्छी कर रही है। तो देखो जी, यो कि भाई लागे तो पूरा भी लाग जा, कईयां की बेल तो इतनी बड़ी हो जा है, मैंने घणे घरां में देखी है कि बहुत ज्यादा बधी रहा है नीचे तो और भी ज्यादा फुटेर कर कर के न उनकी डाली लोग भी ले जावे हैं मांग मांग के न। तो देखो, मैं तो नहीं कह सकती भाई मेरा तो बधेगा या नहीं बधेगी मनी प्लांट, तो यो तो इसके ऊपर छोड़ राखी, इतने सही ग्रो करके चाल रही है, इतना इसमें मन सा भी हो रहा है, देखभाल भी अच्छी हो है। जिस दिन यो सूखण लागे ना, उस दिन तो फिर इस तै मन सा हट जाएगा। तो आप तै बात करते करते मैं आवाज़ भर रही हूँ, तो ये आधी झाड़ू तो मैंने निकाल ली, बाद में फिर मैं कैमरा में बेरा कोनी आऊँगी या ना आऊँगी। तो लड़का उठ के आया था, ये इन रात ने बहुत ज्यादा गर्मी लाग रही थी ना, तो इन कुर्ते अपनी बुशर्ट काढ़ काढ़ के गेर दी, और फिर भी इतनी ज्यादा गर्मी थी कि कूलर लगा रखा था, कूलर की हवा ए नहीं लग रही थी, इतना बुरा भयंकर रात ने, सारी रात नू है। वैसे लाइट बेशक जा रही हो, इन्वर्टर है तो इन्वर्टर के नीचे भी नू जी दुख पा रहा था, बाहर ने एक पत्ता भी नहीं हिल रहा था, तो बहुत ज्यादा परेशान हुए रात ने। बेशक लाइट हो, लेकिन वा बात है, बाहर की इतने हवा नहीं बने है, इतने भीतरले पंखे भी हवा नहीं देवे हैं, तो बहुत जी दुख पाया बालकां ने। मतलब आधी रात तक तो ये 1 बजे तक तो नू ही करे गए, मम्मी बहुत ज्यादा गर्मी लाग रही मम्मी। अब पंखे की हवा चला रखा, कूलर भी चला रखा, पंखा भी चला रखा, लेकिन हवा पता नहीं कित जा उनकी नहीं लाग रही। तो इसने बेरा नहीं था कि मम्मी ने ब्लॉग बना रही है। यो है ना, यो जल्दी सी आके न राजी कोनी रहा करे, तो यो बलियान बलियान में आ गया ना, तो इसने शर्म सी आई कि मैं तो ब्लॉग में आऊँगा। फिर मैंने नू कही, मैं कहा, फिर क्या हो गया, तो तू सुत्या उठा है, मुँह हाथ धो ले, कोई बात ना। मैं कहा, तू बलियान तो पहन रहा है, और यो छोटे वाला बुरशट निकाल रखी है। तो यो नू कहा, मैं तो आ जाऊँगा, मैं तो भाई बालिया हूँ। तो यो तो भाई बढ़िया बॉडी का है ना, तो यो तो आ जाएगा निकल के ना। तो यो सुत्या उठ के ना आया है। अरे यो मुँह धोण जा रहा है, तो मन्ने कह रहा है, मैं आ जाऊँगा भाई, मन्ने वो कर लेंगा, तो बेरा कोनी। ये फिर बाद में ये नहाने की तैयारी कर रहे थे। हाँ, ये छोटे वाला नहाने की तैयारी कर रहा था। यो आपके बार बार में देही दिखा रहा है। मैं ये कल के और परसों के दोनों दिन के कपड़े पड़े थे, कुछ आगे आए थे ना, वो तो मैंने कर लिए थे। या बात एक और है, अगर कपड़ा ने एक ओड़ ने गेर देंगे, दिखण वाली जगह पर नहीं रखांगे ना, तो हमें इनके तह करण की बारी आवे ही नहीं। तो ये सुबेरे सुबेरे, क्योंकि बारी बूरी निकाल ली, ये कपड़े पड़े दिखण थे, तो ऐसा लागत था जन कुछ काम ही नहीं कर रखा। तो फिर मैं इनकी कपड़ा की तह करण लागी। वो नहाते वक्त है ना, अड़बाद कर रहा है, बेरा नहीं के करे है नहांदी वक्त। तो वो मैं उससे कुछ बात कर रही हूँ, उसने धमका रही हूँ सुबेरे सुबेरे, और वो लाग रहा है आपका किताब कापी धरण खातर लाग रहा है, बेरा कोनी के लाग रहा है, बातां की वाह हो जाए है। तो जिद हाँ साची जाले तारण की खातिर वो टोह रहा है, जाले तारण का जो ल्या रखा था ना, वो इसने है ना तोड़ दिया। वो छोटे वाला लड़के ने बांदरा का मारती आनी, तो उसने बांध रहा है। आज मैंने बोली, मैं कहा पहले मैं है ना इन कमरे में एक बार जाले जूले तारूंगी, क्योंकि 10 दिन में या 12 दिन में नहीं उतारे ने तो जाले दिखो बेशक ना, लेकिन है ना लागे जरूर पावां, किते न किते कूण को चूणा में जरूर लाग रहे हैं। एक लैटरिन बाथरूम में बहुत ज्यादा लागे हैं। तो मखा पहले है ना यो मने पोछा मारना तो पहले मखा ऊपर छात के ये जाले जूले उतारांगे, और ये लैटरिन बाथरूम के सारे जाले उतारने हैं। तो वो नू बोला, मैं तार दूंगा मम्मी, इतने ही बस यो नहा रहा है ना, इतने मैं उतार दूंगा, तो आप कपड़े की तह कर लो। तो यो इसका मन कर जाए, मैं कोई काम करण की खातिर करूँ तो उसने भाज के नू कहोगा कि मम्मी ले यो काम मैं कर दूंगा। तो फिर मैं कहा जाले तारण का काम है तो यो कर देगा। तो यो जाले तारण लागे था, मैं बैठी बैठी अपना कपड़े की तह कर रही थी, क्योंकि रोटियां बनाने में इनका था टाइम। और सुबेरे सुबेरे मैं नू सोच रही हूँ कि इनका आगे जो काम हो जाए नहीं, 2-3 दिन तो मैं खेत में जाना शुरू करया घास ल्याण की खातिर, तो इनका आगे इनके सेती स्कूल में ये जावन तो इनकी सेती आधा राह तक तो मैं इनके सेती ये चली जाऊँ, मेरा भी साथ हो जाए। गाम के बीच में तो निकलती आनी थोड़ा सा इसी चाट सी कोनी आवे, और फिर मेरा भी नू हो जाए कि भाई बालका का काम भी होगा, टिप्पण टापन भी बांध दियो, तो मैं सारा काम लगभग ही कर जाऊंगी। और यो टाइम इनका जान का टाइम है 7:30-1 बजे सी का, तो मैं सारा काम करके न बस भैंस बाहर न बांध दी, छोड़ के गई थी, क्योंकि किमें तो बादलवाई थी 9-10 बजे तक ही धूप हो भी को, 9 बजे सी धूप होया करे, तो इतने मैं इसके खातिर घास बना के न लेके आ जाऊंगी। बाद में फिर मैं इसने नुहा के नहर में भीतर बांध दूंगी। तो यही हो जा है कि बालक का भी साथ हो जा है और काम भी बन जा है, मन भी हल्का हो जा है। और खेत में तो आने, ये खेत बहुत दूर पड़े हैं ना, तो इनमें आंदी जांदी आनी बहुत थकावट हो जा है। पहले तो बाइक थी, 5 मिनट में चले जांदे अर आ जांदे, अर बनाण में ज़्यादा बार नहीं लागे, क्योंकि चौमासे हो रहे हैं, हर एक जगह नू है, किते भी बैठ कर न घास बना लो तो, लेकिन हमने म्हारे खेत में जाना पड़े है, उड़े सी तय ल्याया करा हम आसपास में जो है वो। तो इब चौमासा में तो नू भी कोनी कि भाई कोई मना कर देगा या वो है, क्योंकि सब नू सोचे हैं कि म्हारे खेत में तो अड़ंगा पाट जाए। फिर बाद में मैंने देखा कि बहुत ज़्यादा घास हो रहा है और हर एक जगह नू हो रहा है, तो फिर मेरा भी जी कर गया, अरे कि या भैंस है ना, इतनी तुड़ाई करया करती, अगर इसने कितनी भी हरियाली दिख जाती तो बेल छुटा के या भाग जाया करती। कल मैं घास ल्याई, मैंने खोर में डालते और भैंस इतनी जोर की भाजी और इतनी खुश होगी भैंस, अक बेरा कोनी इसने के मिल गया, के नहीं मिल गया। तो मन्ने भी बहुत अच्छा लगा, लेकिन शरीर में जान और चाहे ना हो, लेकिन भैंस की खातिर फिर मन्ने जाना पड़ा है। कल तो मेरी होगी थी तबीयत खराब, लेकिन मैं डॉक्टर के